हाणे रुकंदासीं धाबे जी में जातिवासी नौजवान पुरस्कार नमूने फौत थी वियो आहे। नौजवान ज़ुबैर अहमद थईम जो घर जे पखे मां टंगियल लाश ठाहियो आहे। बिल्कुल नाज़रीन, फौती नौजवान के वारसनि पारां नौजवान के कत्ल करण जो इल्ज़ाम लगायो वियो आहे। अपडेट कयूं पिया धाबे जी मां जातिवासी नौजवान पुरस्कार नमूने फौत थी वियो आहे। नौजवान ज़ुबैर अहमद थईम जो घर में पखे में टंगियल लाश ठाहियो आहे। तफ़सील मालूम कंदासीं धाबे जी मां रोशन भोपाणी का। रोशन आगाह कजो, छा तफ़सील आहिनि? हाँ जी बिल्कुल, तव्हांखे ॿुधाईंदो हलां त शेख अब्दुल मजीद सिंधी कॉलोनी में नौजवान 18 वरियनि जे ज़ुबैर अहमद थईम जो धाबे जी जातिवासी जेको आहे इस्माइल शाह उन जे घर मां पंखे में ॿधल लाश ठाहियो आहे। जेको वारसनि जो चवणु आहे त मुंहिंजे पुट खे इस्माइल शाह ऐं रबनवाज़ ऐं जेको आबाद शाह उन्हनि जेको आहे मुबैना तौर क़त्ल कयो आहे। ॿिए पासे जेको इंसाम हेठि आयल आहिनि इस्माइल शाह, रबन शाह ऐं उन्हनि जो चवणु आहे त जेको नौजवान असांजे घर में चोरीअ जे इरादे सां आयो, असां हुनखे सोगो करे घर जे अंदरि बंदि कयो। हुन दिलि बर्दाश्ती जेको आहे ख़ुदकुशी कई आहे। ॿिए पासे बि जेको वारसनि पारां जेको लाश पुलिस खे इतला ॼण बग़ैर ई जेको जाती रवानो करे छॾियो। पुलिस मौक़े ते पहुची करे लाश जेको वापसी घुराए ज़रूरी कार्रवाईअ लाइ जेको रूल्स एंड सेंटर कारो मुंतकिल कयो आहे। पुलिस जो चवणु आहे त पोस्टमार्टम जी का रिपोर्ट आहे, उन खां अचण खां बैदि ई जेको वाक़े जी जांच करे रहिया आहियूं। वधीक अञा जेको आख़िरी इतलान ताईं को केस दाख़िल न थियो। जी महिरबानी जी अपडेट करण लाइ।